वो एक पल। किस नंबर वन। जिस तरह डिग्री डिग्री होती है, चाहे असली हो या नकली, इसी तरह घर तो घर होते हैं, चाहे जिस कभी हो। दीन मोहम्मद लोधी का घर तो घर था, मगर बकौल अम्मा जी औलाद ने इसे हंगामा खाना बना दिया था। तो हजरात, आप ये सोच रहे होंगे कि आहा, ये पटर पटर बोलती जुबान किसकी है, कहीं नाश्ते में कवा तो नहीं खा लिया इस लड़की ने। जी नहीं, बिल्कुल भी नहीं, ऐसी बात नहीं। बोलते रहना हमारी बचपन की आदत है, और आदत कब बदलती है। जिस तरह आवाम को और सियासतदानों का हर साथ झूठ बयान, सियासी बयान लगता है, इसी तरह मेरे बोलते रहने को अम्मा जी बकवासी कहती हैं। अरे यार, मैं भी किन बातों में लगी, मेरा जरा अपना तारुफ करवा लूं। मेरा नाम फरीदा है और मैं लाहौर की एक खूबसूरत मोहल्ले की रिहायशी हूँ। हमारा घर छोटा सा मगर खूबसूरत है। वालिद मोहतरम का नाम दीन मोहम्मद है और अपने दूध की कारोबार की वजह से दोधी कहलाते जाते हैं। अब्बा जी के अब्बा जी यानी हमारे दादा के ज़माने से ही हमारा ख़ानदानी कारोबार है। ये अलग बात है कि अब्बा जी इस कारोबार में एडजस्टमेंट के काबिल हैं। एडजस्टमेंट यानी 4 किलो दूध में से 2 किलो निकाल कर इसे दोबारा 4 किलो बना देना। बाकी उसी खुद से आने हो। मेरे अलावा मेरे ख़ानदान में मेरी छोटी बहन हानिए है, जो 18 साल की है, मुझसे 4 साल छोटी है। इस हिसाब से मेरी उम्र होगी एडजस्टमेंट करके सिर्फ 20 साल ही है। तीसरे नंबर पर मेरा लाडला भाई एहतशाम है, जिसको गुस्सा आए निकलता ही इसी पर है। इसके अलावा खानदान में अम्मा जी हैं, जिनको हर माँ की तरह अपनी औलाद निकम्मी लगती है। ये था हमारे खानदान का मुख्तसर सा तारुफ। अब मैं सोने लगी हूँ, बाय बाय। सुबह का आगाज हमेशा की तरह पानी से हुआ। पानी वाला पानी से नहीं, बल्कि फ्रिज के इस ठंडे पानी से, जो अम्मा ने हमें गफलत की नींद से जगाने की अर्ज से मेरे मुंह पर छिपा था। और इसके कुछ चपटे हनीए के चेहरे पर पड़े थे, जो ख्वाब में उमर अकमल के साथ शायद साउथ अफ्रीका के टूर पर निकली हुई थी। हानि के बारे में दो बातें ज़हन नशीन कर लें। नंबर एक, हानि को क्रिकेट का जुनून है। नंबर दो, हानि हर बात में किसी न किसी शायर का गलत हवाला ज़रूर देती है। और जब कमियों नमाज का टाइम जा रहा है, अम्मा की आवाज़ के साथ वाला मोहल्ला भी सुन सकता था। मुझे अम्मा की अगली कार्रवाई का पता था, इसलिए मैंने जल्दी से बिस्तर छोड़ दिया। हानि अभी तक आधी नींद में थी। क्या है अम्मा, सोने दे, पूरा दिन तो आप काम करवाती हैं, कभी तो ये भी कह दिया करे सौ जो मेरी लाडली है। बकौल शाहिर, एक बार मैं कहूँ मैं तेरी हूँ। हानिया को शायद याद नहीं था कि अम्मा ने कल ही एक नई चप्पल खरीदी, जो पुलिस वाली की छड़तर जैसी है। इसलिए अगले लम्हे इसकी चीख मुझे वजू करते हुए सुनाई दी, और मेरी रूह दर्द शराब हो गई। नमाज पढ़ने के बाद कुछ देर आराम किया, फिर नाश्ते करके कॉलेज आ गई। आजकल एग्जाम की तैयारी अरूज पर थी, और तो और समरीन उर्फ मिस नकम नकचड़ी भी फैशन छोड़कर नोट्स डिस्कस कर रही थी। ओए फरी, इधर दफा हो। ये फमीदा थी, जो हमारे पड़ोस में रहती थी। क्या है फेमी, कभी तो पढ़ भी लिया कर। देख, सारे एग्जाम के लिए रट्टे मार रहे हैं, तू भी कुछ कर ले। छोड़ सबको, एक धमाकेदार न्यूज़ है मेरे पास। क्या? हमारे पिछली गली में आज जाने कितने दिनों बाद चांद निकला। इसने लहक कर गाने की कोशिश की, मगर मैडम नूर जहां की जगह अदनान समी जैसी आवाज़ सुनकर अपना इरादा बदल लिया। असल बताओ, बकवास न करो। आज वो आ गया। इसने शर्माने की नाकाम कोशिश की। कौन? तेरा भाई, जो पिछले साल इंग्लैंड गया था। मुझे मौसम की याद आई। फिटे मुंह भाई ने ईद पर आने हैं। वैसे इसका बड़ा इंतजार है, और नहीं तो क्या। हर मेरा में कहते रहे, चाहे काली भैंस से कुछ ज्यादा काला है। मैंने जवाब दिया, चल छोड़, तुझे तो इसमें हामी ही नजर आती है। मैंने ये बताने के लिए बुलाया है, वो जो हमारे घर से पिछले वाले घर में हाल रहती है, जिनको किराए पर कर देना था, वहाँ एक हैंडसम और खूबसूरत नौजवान आया है। सुने हैं मोहल्ले के इकलौते अस्पताल का इकलौता डॉक्टर है। पर मैं तो एक झलक देखकर ही कुर्बान हो गई। फमी ने शर्माने की एक और नाकाम कोशिश। तो फिर मैं क्या करूं? मैंने पूछा। कुछ नहीं, बस किसी तरह मेरी इससे बात करवा दे। फेमी कलेजा हमेशा की तरह काम पड़ने पर शहर टपकने लगा। प्राइमर में पढ़ने जा रही हूँ। फेमी की घूरती हुई नजरों में ने ऐसे नजरअंदाज किया, जैसे सफारशी खिलाड़ियों की कारकर्दगी को क्रिकेट बोर्ड वाले करते हैं। और लाइब्रेरी की तरफ चल दी। घर की छत पर पतंगबाजी अरूज पर थी। मेरी पतंग ने एहतशाम की पतंग को जैसे ही काटा, मेरे मुंह से खुशी के मारे न काबिल फेम आवाजें निकली। या हो, मेरा नारा सुनकर नीचे से अम्मा की आवाज आई। ये तेरे अब्बा की शादी है जो चीखें मार रही है? अम्मा जी, अब्बा अब एक बार सबक सीख चुके हैं, दूसरी गलती नहीं करेंगे। बगौल शाहिर, अब के तजदीद शादी का नहीं इम्कान है। अम्मा, मेरे हिस्से का जवाब हानिया ने दिया। तू जाकर अपने कुछ लगते उमर अकमल को देख
دیکھ بڈی آئی احمد فراز اماں کا جواب سن کر ہانیہ کے ساتھ مجھے بھی یاد آیا کہ آج تو پاکستان کے میچ ہے۔ میں چھت سے اترنے ہی والی تھی کہ سامنے نظر پڑے، اوہ تو یہ ہیں ڈاکٹر صاحب۔ بات تو فہمی کی سچ ہے، ہینڈسم تو بڑا ہے۔ میں نے سادہ سے کپڑوں میں ملبوس حالانکہ گھر کی چھت پر بیٹھے اس شخص کو غور سے دیکھا۔ خیر سانو کی مجھے میچ دیکھتے ہوئے بھی میرا دھیان بار بار اس کی طرف جا رہا تھا۔ میں سب چھوڑ کر اپنے کمرے میں چلی آئی۔ میری منگنی 16 سال کی عمر میں محسن سے ہوئی تھی۔ محسن ہمارا رشتہ دار تو نہیں تھا، مگر ابا جی کو بہت پسند کرتا تھا۔ محسن پچھلے سال جاب کے سلسلے میں انگلینڈ چلا گیا تھا۔ محسن کا رنگ سانولا تھا مگر چہرے کے نقوش پیارے تھے۔ اس کے باوجود بیچارہ اکثر میرے مذاق کا نشانہ بنتا۔ ماضی کے درجنوں میں کھوئی نہ جانے کب میری آنکھ لگی۔ ایگزام سے جان چھوٹتے ہی گھر کے کام گلے پڑ گئے۔ سارا دن کام کر کے تھکن سے برا حال ہو جاتا۔ اس دن موسم نے اثر دکھایا اور زکام کے ساتھ بخار نے گھیر لیا۔ احتشام اور ابو گھر پہ نہیں تھی۔ اماں جی نے پڑوسن کے بچے کو بھیج کر ٹیکسی منگوائی اور مجھے لے کر اسپتال آ گئی۔ ڈاکٹر چیک کرنے آیا تو دیکھا، ارے یہ تو پڑوس والا ہینڈسم ہے۔ اس مغرور نے ایک بار بھی نظر اٹھا کر نہ دیکھا، بس چپ چاپ چیک اپ کے بعد میڈیسن تجویز کرنے لگا۔ بیٹا تم وہی ہو نا جو سلمی کے گھر رہتے ہو؟ اماں نے پہچان بنانے کے لیے کوشش کی۔ جی حالا وہی ہوں۔ یہ محترمہ موسم کی پرواہ کیے بغیر پتنگ اڑائیں گی تو بخار تو ہوگا۔ لبم اور ہلکی مسکراہٹ لیے اس نے شرارتی لہجے میں جب یہ بات کی تو بے اختیار اس کے چہرے کی طرف دیکھا، دل دھڑکنا مڑ گیا۔ مسکراہٹ اس کے چہرے پر سج رہی تھی، چہرے پر نرمی کے تاثرات، اور عام سرکاری اسپتال کے ڈاکٹروں کے برعکس وہ ذرا بھی تھکا ہوا نہیں لگ رہا تھا۔ میڈیسن لے کر گھر واپس آتے ہوئے اس نے مسکراتا ہوا چہرہ جتنا بنانے کی کوشش کرتی اتنا زیادہ یاد آتا۔ دوسرے دن اتوار تھا، آرام کر کے تھک گئی تو چھت پر کرسی ڈال کر بیٹھ گئی۔ اس دوران احتشام اور ہانیہ اوپر آ گئے۔ کیا بات ہے اپی، کن خیالوں میں گم ہو؟ احتشام قریب بیٹھتے ہوئے بولا، کچھ نہیں، لگتا ہے باجی کو جناب کا انتظار ہے جو پرائے دیس میں بیٹھے ہے۔ بقول شاعر عشق جو انگلینڈ بیٹھ گیا۔ ہانیہ عادت سے مجبور تھی۔ کیا ہانیہ ہر وقت ایک ہی بات ہوتا کہ لی کبھی محسن کا ذکر نہ بھی کیا کرو؟ میرا لہجہ نہ جانے کیوں سخت ہو گیا۔ ہانیہ اور احتشام حیران ہو گئے۔ میں اٹھ کر نیچے جانے لگے تو پیچھے سے احتشام کی آواز، یہ آپی کو کیا ہوا؟ بخار تو اتر گیا مگر علاج کرنے والا عجیب طرح کا احساس دے گیا، مجھے ڈراٹ نے جیسے گر لیا۔ اماں جی بھی اب مجھ سے کم بات کرتی، احتشام اور ہانی بھی دور دور رہتے۔ مجھے سمجھ نہیں آ رہا تھا میرے ساتھ ہو کیا رہا ہے۔ اس دن سب نیچے تھے اور میں چھت پر۔ کیسی طبیعت ہے آپ کی فریدہ؟ ٹھیک ہوں ڈاکٹر صاحب۔ اس سے میرا نام کیسے معلوم ہوا؟ یہ سوچتے ہوئے اس کی طرف دیکھا تو مسکرا کر بولا، ہارون نام ہے میرا ڈاکٹر، صرف اسپتال میں ہوتا ہوں، یہاں انسان ہوں۔ یہ مسکراہٹ شاید اس کے چہرے کا حصہ تھی۔ تو کیا ڈاکٹر انسان نہیں ہوتے؟ جی ہوتے ہیں، مگر لوگ ڈاکٹر کے نام سے ایسے ڈرتے ہیں جیسے چڑیل ہو۔ میں تو نہیں ڈرتی، اس لیے آئے دن ہسپتال کا چکر کاٹنا پڑتا ہے۔ کیا صرف ایک بار کی؟ ہاں مگر ہر وقت دکھائی دیتی ہو۔ اس کے لہجے میں ایسی کوئی بات تھی جس نے مجھے ہلا کر رکھ دیا۔ یہ کہہ کر چلا گیا اور میں اس کو دیکھتی رہی۔ تو کیا وہ بھی اداسی کا یہ پہر طویل ہوتا چلا گیا؟ پھر اکثر جب چھت پر کوئی نہ ہوتا تو وہ چلا آتا، نہ جانے کا وہ میرے لیے لازم ہو گیا۔ اس کی باتیں، اس کی عادتیں اور سب سے بڑھ کر اس کی عمر پر آج بھی لگتا جیسے میری زندگی کے سب سے خوبصورت لمحے اسی کے ساتھ ہیں۔ ہم نے اظہار نہیں کیا مگر اپنے اپنے دل کی حالت سے ہم واقف تھے۔ کبھی کبھی وہ میرا ہاتھ پکڑ کر لیتا تو اس کا لمس میں خوبصورت ساز جگا دیتا جس کی دل کی دھڑکن تیز ہو جاتی۔ مگر خوشی کا یہ وقت بہت مختصر تھا۔ شام فہمی نے بتایا کہ محسن آ رہا ہے۔ میں ہارون کو اپنے بارے میں سب بتا رکھا تھا۔ جب اسے یہ بتایا کہ محسن واپس آ رہا ہے تو وہ بہت پریشان نظر آنے لگا۔ اب کیا ہوگا فری؟ میرا تو آپ کے بغیر ایک پل بھی نہیں گزرتا۔ کیا کہہ سکتی ہوں ہارون؟ اماں جی نے محسن کے آتے ہی میری تاریخ طے کر دینی ہے اور شاید ایک ماہ کے اندر شادی ہو جائے۔ ارے میری بات مانو کہ کیا؟ اس بات سن کر میرے ہوش اڑ گئے۔ مگر ہارون میں کیسے کر سکتی ہوں؟ یہ کیوں نہیں کر سکتی؟ تم اپنا اچھا برا سوچ سکتی ہے، اگر نہیں کر سکتی تو میں سمجھوں گا میری اور تمہاری محبت بس ٹائم پاس تھی۔ یہ کہہ کر چلا گیا لیکن میرے لیے سوچوں کا ایک نیا باب چھوڑ گیا۔ کیا میں ہارون کے لیے اماں، بھائی، ابا، ہنی سب کو چھوڑ دوں گی؟ کیا میں بے حیث بن کر اپنے باپ کی عزت سے کھیل سکتی ہوں؟ کیا گھر سے بھاگ سکتی ہوں ایک ایسے شخص کے ساتھ جس کا اور میرا صرف ایک ماہ اور کچھ دن کا ہے؟ دل اور دماغ کی یہ جنگ جاری تھی۔ میں اپنے کمرے میں بیٹھی بے دھیانی میں کھڑکی سے باہر ہانی اور احتشام کی لڑائی دیکھ رہی تھی۔ شاید احتشام کی فیورٹ ٹیم جیت گئی تھی، اس لیے ہانی ہمیشہ کی طرح ہار ماننے کے بجائے بیس پر اتری ہوئی تھی۔ ہانی، احتشام ادھر آؤ، میں نے انہیں بلا لیا۔ نہ جانے کیوں مجھے لگ رہا تھا میں ان کے پاس بہت تھوڑے دن ہوں۔ آپ ہی دیکھیں ہنی آج پھر ہار گئی ہے اور پھر بھی میری شرط پوری نہیں کر رہی۔ احتشام نے آتے ہی شکایا، جو آپ ہی اس کی شرط تو سنیں ذرا، بقول شاعر پوری کریں تو مر نہ جائیں۔ کیا شرط ہے؟ میں نے پوچھا۔ کہتے ہیں شاعروں کو حوالہ نہ دیا کرو،
मुझे हंसी आ गई। मुझे हंसता देखकर दोनों ही खुश हो गए। आज जाने कितने दिन के बाद हम यूं मिलकर बैठे थे। इससे बातें करने के दौरान मेरी निगाहों के सामने तहनी एहतशाम अम्मा के चेहरे घूमते तो कभी डॉक्टर हारून की मुस्कुराहट और बातें जहन में घूमने लगी। आखिर मैंने एक फैसले पर पहुंची। दरअसल रुखसती के वक्त हर लड़की की तरह मेरी आंखें भी भिगो रहा था। अम्मा जी से लिपटी, हनी एहतशाम से गले मिलते और अम्मा जी से ढेरों सारी मोहब्बतें लेकर आज पराए घर जाना था, जहाँ एक शख्स मेरे लिए ढेरों मोहब्बतें लेकर बैठा था। जिंदगी की वो रात मुझे भूल ही नहीं सकती जब डॉक्टर हारून के कहने पर मैं अपने थोड़े से कपड़े लेकर इस कमरे में पहुंची जहां वो रहता था। इसने मुझे दूसरी रात को निकलने का कहा था, मगर ये सोच कर आगे कि आज मौका अच्छे है, सब जल्दी सो गए हैं, हम चल जाएंगे सबसे दूर। मगर हारून के कमरे का दरवाजा खोलकर सामने जो मंजर नजर आया वो मेरी आंखें खोलने के लिए काफी था। हारून के साथ मकान मालिक की खाला सलमी की इकलौती बेटी शर्मनाक हालत में मौजूद थी। मैंने ये देखकर अपनी चीख मुश्किलों की हारून की मोहब्बत एक सेकंड खत्म हो गई और मैं वापस अपने घर लौट आई। मैं खुदा के ज़ात का जितनी बाशुक्र करूं कम है, जिसने मेरी और मेरे वालिदैन की इज्जत रख ली। शायद अम्मा की दुआओं का असर था। मोहसिन के घर वादा होते हुए ये सब बातें मेरे जहन में थी। इस घर की दहलीज पर कदम रखते ही सोच लिया मैं इस घर को जन्नत बनाऊंगी, क्योंकि इस घर का मालिक मुझे पूरी इज्जत के साथ ब्याह के लाया था। देखेंगे कि ये छोटा सा जो आपको मैंने स्टोरी सुनाई है, ये अगर आप सोचना चाहें लड़कियों तो बहुत अहम बात है इसके अंदर। क्योंकि लड़कियां बहुत जल्द लड़कों की इस तरह की बातों में आकर ये समझती हैं कि बस वो ही है। नहीं, वो नहीं होता। असल मर्द, असल मोहब्बत करने वाला वही होते हैं जो आपको इज्जत के साथ ब्याह के लेके जाता है। जो इस तरह के चोर रास्ते अपनाते हैं या अपनाने के आपको फोर्स करते हैं, तो आपको समझ जाना चाहिए कि वो गलत है, वो सही नहीं है। चाहे वो जितनी कस्में कहें, जितनी भी बातें करें, सब झूठ होता है। असल कोई भी अगर आपको अपनी इज्जत बनाना चाहते हैं, कभी भी आपको बेइज्जत नहीं करेगा। तो इसलिए आजकल बहुत ज़्यादा लड़कियां जो हैं इस वबा का शिकार हैं। वबाई है ये किस्म की कि वो बहुत जल्द जो है इस तरह के लड़कियों के ऊपर एतमाद कर लेती हैं, फिर अपनी पूरी ज़िंदगी बर्बाद कर देती हैं। माँ बाप की तो इज्जत जाती ही जाती है, लेकिन इसके साथ जो उनकी अपनी ज़िंदगी बर्बाद होती है, सारी ज़िंदगी जो है एक जहन्नम बन जाती है उनकी। इसलिए जो भी लड़की इस तरह के किसी भी रिलेशन के अंदर है तो उसको ख़त्म करे। अगर फिर भी अगर चाहती हैं कि अगर आपने चेक करना है तो सीधे डायरेक्ट बोल दें कि भाई शादी करनी है तो सीधे डायरेक्ट निकाह करो, इज्जत के साथ रुखसत करके अपने घर लेके जाएं। अगर छोटी सी और आपको स्टोरी मैंने आज दी है, इस पर अगर आप अमल करेंगी तो ज़िंदगी आपकी खुशगवार गुजरेगी। क्योंकि माँ बाप की दुआओं के साथ रुखसत होकर जो लड़कियां जाती हैं ना, तो वो एक अलग ही होते हैं, बजाय इसके कि अगर आप इस तरह से दुआओं के बगैर जाती हैं। और वो ज़िंदगी के अंदर बहुत सारे फिर प्रॉब्लम्स आते हैं जो आप लोग नहीं समझ सकते इस टाइम, लेकिन जब समझ आती है तो फिर हाथ में कुछ नहीं होता, खाली हाथ रह जाते हैं हम लोग।